जिले काउंसिल चेयरमैन सखर सैयद कुमैल हैदर शाह चीफ ऑफिसर जिले काउंसिल सखर सैयद अकबर अली शाह मासूमी जी हिदायतुनि तहत डिस्ट्रिक्ट काउंसिल ऑफिसरन हाकिम अली बुरड़ो सैयद अली गोहर शाह ऐं मुनवर दारोगो जी निगरानी में 11 अक्टूबर का शुरू कयल मलेरिया का बचाव वारे स्प्रे ज़ोर ऐं शोर से जारी है। मुनवर की निगरानी में रोहिड़ी तालुके के यूसी पटड़ी के मुख्तलिफ ॻोठनि ॻोठ आशिक अली शेख, ॻोठ नूरदीन जतोई, ॻोठ मोहम्मद हसन तुनियो, ॻोठ शेर मोहम्मद तुनियो, ॻोठ हज़र खान शर, ॻोठ महबूब शर, ॻोठ मोहम्मद हाशिम उमरानी समेत यूसी लाइक खान जिसकानी में बागड़ी बिरादरी वरे ॻोठ मीर खैरात फार्म लग प्यारो वाह में 200 का बागड़ी बिरादरी के घरन के मलेरिया वायरस का बचाव वारो मच्छर ज़हरीला जीतमार स्प्रे करायो वियो। इन मौके ते यूसी चेयरमैन परवेज़ अली जसकानी ऐं ॻोठाणनि जो चवण हो त ज़िले चेयरमैन सैयद कुमैल हैदर शाह ऐं चीफ ऑफिसर सैयद अकबर अली शाह ऐं वाइस चेयरमैन पारां ज़िले की अवाम के मलेरिया के आज़ार का बचाइण लाइ मच्छरमार स्प्रे कराइण वारो कम इंतहाई सुठो कदम है। असां सब सैयद कुमैल हैदर शाह ऐं सैयद अकबर अली शाह जा थोराइता आहियूं जिन अवाम के मच्छरन ऐं मलेरिया का बचण लाइ घुर्बल कदम खया आहिनि। वधीक ख़बरों ऐं अपडेट्स के लाइ असांजे चैनल के सब्सक्राइब कयो ऐं हाँ बेल आइकन के प्रेस करण न विसारजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।